जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो संगवारी हो, आज के व्लॉग के शुरुआत करथन। अउ संगवारी हो, का बताऊँ, मैं अपन पति के शॉपिंग के मारे परेशान रहत हूँ। मतलब हर कोई के घर में ना महिला मन ज़्यादा शॉपिंग करथे, लेकिन हमर घर में ना मोर पति ज़्यादा शॉपिंग करथे संगवारी हो। तो आए दिन ओकर कुछ ना कुछ सामान आ ही जथे। वैसे मैं ओला एनिवर्सरी में ना कुछ गिफ्ट नहीं करे रहे हूँ, मतलब मैं ना गिफ्ट करूँ सोचे रहे हूँ संगवारी हो, लेकिन मैं ओला पहली से घड़ी दे चुके रहे हूँ और बर्थडे में कपड़ा दे रहे हूँ रिसेंटली, ओकरे पसंद के कपड़ा खरीदे रहेन हमन हा। तो मैं सोचे हूँ कि शर्ट लूँ करके, तो मैं ना मिंत्रा में शर्ट देखत रहे हूँ संगवारी हो ओकर बर। तो मैं एक ठो शर्ट मंगा हूँ ओकर बर, और ओहा अपन बर दो ठो शर्ट पहली से मंगा चुके रहिस हे। तो तीनों आहे संगवारी हो, मतलब ओ मंगाए रहिस ना, तो मैं मंगाए रहूँ ते पहली आ गे हेवे, और वो मंगाइस ते आज आइस हेवे। तो दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, ये मैं मंगा हूँ, वो वाला हरे। संगवारी हो, मिंत्रा में ना लड़का मन के बहुत अच्छा मिलथे कपड़ा के वैरायटी, और लड़की मन के भी मिलथे, लेकिन मोला ना लड़का मन के ज़्यादा अच्छा लगिस हे, तो मैं सोचूँ कि मिंत्रा से मंगा लेथों। ऑफिस के हिसाब से मंगा रहे हूँ ये कपड़ा ला, मतलब ओला ना लाइट कलर ज़्यादा पसंद है, तो यही वाला कलर ला मंगा रहे हूँ संगवारी हो। एला खोल के नहीं दिखाऊँ संगवारी हो, ये दे ऐसे दिखा देथों। और एमे आए हे ओकर दो ठो प्रोडक्ट, जेला मैं रिसीव करे हूँ, ओला पता भी नहीं है अभी। एक ठो ये वाला लाइट ग्रीन कलर और एक ठो पर्पल कलर। तो मोला तो ये वाला कलर बहुत अच्छा लगिस हेवे। और एक ठो के मंगाए संगवारी हो, अपन ऑफिशियल वाला बर ही मंगा है। ओला यही सब कलर पसंद है, मतलब एकदम लाइट लाइट कलर पसंद है। तो मैं एक ठो मंगा हूँ, दो ठो पहली से मंगा के रखे रहिस ओहा। और कुछ कुछ अउ सामान आहे संगवारी हो ओकर, लेकिन मैं एकर कुछ सामान ला नहीं दिखाऊँ। लड़का मन के सामान देखे में इतना इंटरेस्टेड भी नहीं रहा है। और मतलब मोर व्लॉग ला खास करके ज़्यादा महिला मन देखत होही, तो लड़का मन के सामान देखे में ज़्यादा इंटरेस्टेड नहीं रहा है। और ये वाला शर्ट मन ला काबर दिखाऊँ संगवारी हो, काबर कि अगर आप मन अपन हस्बैंड बर गिफ्ट विफ्ट देना चाहत हो एनिवर्सरी या बर्थडे में, त मंगा सकत हो, काबर कि बहुत अच्छा एकर क्वालिटी भी हा, मिंत्रा के हरे। तो सेकंड सामान हरे ये वाला बैग, जो मैं दो ठो मंगा हूँ संगवारी हो। ये वाला बैग ला ना मैं एकर से पहले अउ मंगाए रहूँ। ये बैग जो कि मोला 150 रुपये पड़े रहिस हे, मीशो से मंगाए रहूँ मेकअप बॉक्स रखे के। तो मोर हस्बैंड जी भी कहीं कि जात रहिथे, त ओला ना अपन किट रखे बर, जैसे कि फेस वॉश हो गया और कुछ कुछ सामान रखे बर चाहिए रहिस हे, तो बोलिस कि मंगा देबे इसी वाला करके। तो मैं मंगा हूँ संगवारी हो, और ये ना मोला 150 रुपये पड़े हे। और मैं देखत रहूँ ऐसी, तो कॉम्बो में ये दोनों ना 170 रुपये मिलत रहिस हे संगवारी हो। क्वालिटी दोनों के सेम है, तो मैं कॉम्बो वाला मंगा लूँ, मतलब काम तो आते रहिथे करके। ये तो मोर काम आ जाही कुछ चूड़ी उड़ी रखे बर, या फिर हमन कहीं भी जाथन त यही सब सामान के जरूरत पड़थे। तो मोला सस्ता लगिस हे संगवारी हो, काबर कि ये ना एक ठो 150 रुपये के हरे और ये दोनों 150 रुपये के हरे, समझ लो, काबर कि 170 रुपये मात्र 20 रुपये के फर्क है। एकर वजह से दोनों मंगा ले हूँ। तो मीशो में मिल जाथे संगवारी हो, आप मन ना मेकअप किट बॉक्स करू ना, तो आ जाही, एकर क्वालिटी भी बहुत अच्छा हेवे। और मतलब बहुत प्रकार के मिल जाथे, लेकिन मोला सिंपल वाला ज़्यादा अच्छा लगिस हेवे संगवारी हो, एकर कारण मंगा हूँ मैं। हाँ संगवारी हो, मैं ना महाकाल गे रहे हूँ अभी, तो एक ठो पिंक कलर के सूट पहने रहूँ। मोला पूछे, "दीदी आप मन कहाँ से ले हो सूट ला, लिंक दू, लिंक दू" करके। तो संगवारी हो, वो सूट हरे ये वाला सूट पिंक कलर के, जेला बहुत पूछत रहिस हे कि दीदी आप मन एला कहाँ से ले हो, कहाँ से ले हो करके। संगवारी हो, एमे ना पूरा ना मिरर वर्क होए कुछ ऐसे टाइप के, और ये आलिया कट सूट हरे, पीछे सिंपल है, डोरी लगे हुए हैं संगवारी हो। और एकर जो कपड़ा एकदम प्योर शिफॉन के कपड़ा हरे, मतलब बहुत ही अच्छा क्वालिटी है एकर कपड़ा के। एकर अस्तीन ना पूरा यहाँ तक आथे मस्त, मतलब पूरा यहाँ तक आथे संगवारी हो। एकर अस्तीन बहुत ही अच्छा दिखथे पहने से। और ए लाइन कुर्ती हरे संगवारी हो, देख सकते हो आप मन हा, मतलब ठीक ठाक घेरा है एकर। और मतलब मोला ना देखे में तो बहुत अच्छा लग रहिस हे। कपड़ा ला खरीदे बहुत दिन हो गए संगवारी हो, लेकिन पर्सनली बोलो ता फिर ना पहने हो तो ठीक तो लगिस हे, लेकिन ओकर बाद एकदम पिंकी पिंकी टाइप के लगथे संगवारी हो। ये कलर मोला बहुत ज़्यादा ब्राइट लगिस हे, ना कुछ करवाए के जरूरत नहीं पड़िस हे, मतलब कटवाए के जरूरत नहीं पड़िस हेवे। बस एला थोड़ा से अल्टर करवाहूँ संगवारी हो, एम साइज के मंगवाए रहे हूँ और आजू बाजू ला थोड़ा से अल्टर करवाहूँ और अस्तीन ला बस अल्टर करवाहूँ। पहने से तो बहुत अच्छा दिखथे, काबर कि एकर जो मिरर मन है ना, ओमन हा मतलब फेक मिरर नो हरे, रियल वाला हरे, तो बहुत अच्छा दिखथे पहने से। और एकर साथ मोला मिले है चुन्नी, और खास करके चुन्नी के कारण मंगवा रहे हूँ संगवारी हो, काबर कि चुन्नी रहिस तो बहुत अच्छा लगत रहिस मोला, तो चुन्नी के कारण मंगवा हूँ। चुन्नी में भी पूरा ऐसी बॉर्डर दिए हुए हेवे, और आप मन खरीदना चाहत हो तो खरीद सकते हो संगवारी हो ये सूट ला। अब एकर रेट बहुत कम हो गए हेवे, मैं एला 800 समथिंग में कुछ खरीदे रहूँ संगवारी हो, अभी एकर रेट ना 600, 650 हो गए हवे, मैं देखत रहे हों ता। और बहुत ईजी मिल जथे, आप मन ह मीशो से जाके खरीद सकथो। लेकिन हाँ, एकदम ब्राइट है एकर कलर। हाँ, मैं पहली ले बता देथों आप मन ला, अगर आप मन लाइट कलर पहनना पसंद करथो तो एकर कलर ना बहुत ज़्यादा ब्राइट हवे, काबर कि मैं खुद मंगा ले, ओकर बाद मोला बहुत ज़्यादा ब्राइट लगत रहिस हे कलर। तो फिर ना मैं जब रिटर्न बर डाले हों ना, तो ओमन आजकल आजकल करके पूरा टाइम ला निकाल दिस हे। गाँव चल देंव संगवारी हो, तो मतलब डेट निकल गिस हवे एला रिटर्न करे के, तो एकर वजह से नहीं कर पाहों। लेकिन ठीक है, मतलब कभी कभार पहन लूँ मैं एला, लेकिन थोड़ा लाइट कलर पसंद है। मतलब साड़ी में ब्राइट कलर पसंद है, लेकिन सूट वूट में ना थोड़ा लाइट कलर ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। तो और सूट मंगाए रहे हों, मतलब ट्रैवलिंग व्रैवलिंग में रखबे ना संगवारी हो, तो सूट वूट पहनना ज़्यादा कंफर्टेबल लगथे। तो मैं एक ठो और सूट मंगाए रहे हों, लेकिन ओला फ्लिपकार्ट से मंगाए रहे हों संगवारी हो। तो ये वाला सूट, मतलब वो वाला सूट ना मोला एकदम ब्राइट लगिस ना कलर हा, तो मैं दूसरा वाला सूट मंगाए रहे हों संगवारी हो। तो ये वाला सूट ला मंगाए रहे हों, जो कि बहुत ही प्यारा हेवे। मतलब एला ना मैं फ्लिपकार्ट से मंगवाए रहे हों संगवारी हो। एमे ना पूरा धागा वाला वर्क हो हेवे, और ये हेवे नायरा कट वाला, यहाँ से कटिंग है संगवारी हो, और यहाँ पास भी ना पूरा डिटेलिंग दिए हुए है वर्क से। और एमे ना फेक वाला फॉइल वाला लगे संगवारी हो मिरर, और प्योर कॉटन के सूट हरे संगवारी हो। और मंदिर वंदिर और पूजा पाठ वाला जगह में बहुत अच्छा लगथे सब कलर, एकरे कारण ए कलर ला मंगाए रहे हों संगवारी हो। और एला भी ना मोला कुछ कराए के जरूरत नहीं पड़िस हे, बस थोड़ा थोड़ा ए साइड ला अल्टर करवाए हों, ए साइड ला बस अल्टर करवाए हों संगवारी हो। और ये भी ना एम साइज ही हरे। एकर नीचे में पैंट दे रहिस हे ये वाला, और ये भी बहुत कंफर्टेबल है संगवारी हो। और चुन्नी हरे जो कि एकदम पोनी असन नरम है। सूट मोला लगभग पड़े रहिस हे 750 के, तो बहुत ही अच्छा है संगवारी हो। आप मन मीशो में देखहू ना तो 500, 450 में भी मिल जाथे संगवारी हो, लेकिन क्वालिटी के बस फर्क रहिथे, काबर कि मीशो के कपड़ा धुले के बाद थोड़ा श्रिंक हो जाथे, मतलब छोटे हो जाथे। तो संगवारी हो, बस क्वालिटी के कारण ना थोड़ा बहुत 19-20, 100 रुपया, 200 रुपया के फर्क रहिथे। लेकिन मैं तो ये बोलूँ कि अगर आप मन अच्छा क्वालिटी के कपड़ा मंगाना चाहते हो तो भले 100-200 एक्स्ट्रा दे दो और मतलब अच्छा ही कपड़ा मंगाओ, काबर कि ना छोटे हो जाथे धुले के बाद, मैं बहुत सारा कपड़ा ल देखे हों संगवारी हो। सबसे मोस्ट डिमांडिंग साड़ी, मतलब अपन मैं एनिवर्सरी के दिन पहने रहे हों साड़ी ला, तो सब कोई पूछत रहिस हे कि दीदी तोर साड़ी कहाँ से ले हस, कहाँ से ले हस, बहुत अच्छा दिखत हे, बहुत अच्छा दिखत हे। तो संगवारी हो, सच में साड़ी मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, एकरे वजह से खरीदे रहे हों साड़ी। देखते ही पसंद कर ले हों, मोला कलर बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे और डिजाइन विजाइन भी बहुत अच्छा लगिस हे। बहुत सिंपल से साड़ी संगवारी हो, जिमी चू के, और मोला चाहिए रहिस हे मतलब न्यू डिजाइन वाला साड़ी, एकर वजह से मैं खरीदे हों संगवारी हो ये साड़ी ला। हमन एक बार राधा साड़ी गे रहेन ना संगवारी हो, तो राधा साड़ी से खरीदे रहे हों साड़ी ला। बहुत झन बोलत रहिस हे कि मीशो से खरीदे हो का दीदी, तो मीशो में भी मिल जात होही संगवारी हो, मोला पता नहीं, लेकिन मीशो के नो हरे साड़ी हा, मतलब मैं एला दुकान से खरीदे हों। एमे ना पूरा स्टोन लगे हुए हे संगवारी हो, और मतलब एकदम रियल स्टोन लगे हुए हे। तो ऐसे कुछ एकर बॉर्डर है संगवारी हो पूरा साड़ी में, एकदम सिंपल से, और मोला एकरे कारण बहुत पसंद है। इसका वजह से मोला सिंपल सोबर और मतलब साड़ी मन बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। और ये दिखे में एकदम पार्टी वेयर दिखत रहिस, मतलब एकदम लाइट वेटेड है और पार्टी वार्टी में पहन सकथन वैसे वाला दिखत रहिस संगवारी हो। तो मैं ना एक बार देखे हों, पसंद कर ले हों साड़ी ला, मतलब कलर भी बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस हे। मैं इसे लगा के देखे हों तो मतलब बहुत अच्छा लगत रहिस कलर हा मोर ऊपर, तो मैं खरीद ले हों संगवारी हो ये साड़ी ला। और ये बॉर्डर पूरा साड़ी में लगे हुए संगवारी हो। और ये साड़ी ना मतलब दो कलर में दिखथे संगवारी हो, रामा ग्रीन कलर है, लेकिन मयूर पंख के जो कलर रहिथे ना वैसी टाइप के भी दिखथे। तो मतलब धूप छाँव वाला कलर हरे, तो मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे संगवारी हो, जैसे बहुत झन तारीफ भी करिस हे साड़ी पहने रहे हों मैं हा ता। और एकर ब्लाउज तो एक नंबर है संगवारी हो, मतलब ना ब्लाउज पूरा ना भरे हुए, एकरे कारण साड़ी बहुत ही ज़्यादा सिंपल है, बस एमे छोटे छोटे स्टोन वर्क लगे हुए है। और ये साड़ी ला संगवारी हो मैं जब खरीदे हों ना तो सोचत रहूँ कि बहुत फिसलही, लेकिन उतना भी नहीं फिसलिस हे। लेकिन हाँ संगवारी हो, आप मन ना ये साड़ी पहन के ना सिर नहीं ढक सको। अगर आप मन सिर ढकहू ना तो यहाँ पास क्लिप लगाए ल पड़ही। बाकी एला अगर आप मन पार्टी वेयर पहनना चाहते हो तो बस पहन सकते हो, एम सिर नहीं ढक सको, काबर कि ना सिर ढकबे ना तो तुरंत खिसल जाथे संगवारी हो, काबर कि ये जिमी चू वाला फैब्रिक हरे, तो सिर ऐसे तुरंत ढकबे तो तुरंत खिसक जाथे एहा। लेकिन मैं अपन एनिवर्सरी बर खरीदे रहूँ संगवारी हो साड़ी, तो मैं अपन एनिवर्सरी के दिन पहने रहूँ, मतलब स्पेशली ना अपन एनिवर्सरी के बर ही खरीदे रहूँ संगवारी हो साड़ी ला। तो वो दिन पहने रहूँ मैं, आप मन बहुत झन पसंद भी करे हो। ये साड़ी ला ना मैं राधा साड़ी शॉप से खरीदे हूँ, जो चिकनी मंदिर के पास है। मीशो में भी मिल जाथे संगवारी हो, लेकिन सबके क्वालिटी अलग अलग रहिथे। मतलब मीशो के साड़ी मन के क्वालिटी बहुत अलग रहिथे संगवारी हो, और दुकान में जो हमन लेथन ना ओकर क्वालिटी बहुत अलग रहिथे। और ये साड़ी लगभग मोला पड़े रहिस हे 1700 के। अब कम में मिल जाही त मोला नहीं पता संगवारी हो, काबर कि साड़ी मन के रेट ना हफ्ता हफ्ता में, 5 दिन में, 6 दिन में भी कम हो जाथे। तो अभी कम में मिल जाही त मोला नहीं पता, लेकिन मैं एला 1700 में खरीदे रहे हूँ और मोला मतलब क्वालिटी बहुत अच्छा लगिस एकर। ब्लाउज ला दिखा देथों आप मन ला मैं हा, ये हरे एकर ब्लाउज। जो कि ऐसी कुछ भरे रहिस हे संगवारी हो। तो मोला ना बहुत अच्छा लगिस हे, तो मैं जैसे के तैसे ऐसे ही सिलवा दे हंव एला प्रिंस कट में ब्लाउज ला, और एकर अस्तीन ला कुछ ऐसे सिलवा हवं। तो संगवारी हो, एकर ना कपड़ा थोड़ा से कम रहिस हे, तो मोला ना कपड़ा ले ल पड़िस अलग से। तो अस्तीन में मैं हा अलग से कपड़ा लेके लगवा हूँ संगवारी हो, काबर कि मोला ऐसी ही अस्तीन बनवाना रहिस एकर लंबा वाला डिजाइन डलवा हूँ ऐसी सिंपल से, और पहिने के बाद बहुत ज़्यादा अच्छा लगथे एहा। और ना मोला नया नया डिजाइनर साड़ी लेना बहुत पसंद है, और ये साड़ी तो मोर अभी फिलहाल बहुत फेवरेट बन गे हे, काबर कि बहुत ज़्यादा हल्का है संगवारी हो ये साड़ी हा। और एक ठो ज्वेलरी पहिने रहूँ, ओला भी बहुत पसंद करत रहे हो आप मन हा। तो वो वाला चोकर हरे संगवारी हो, ये एकदम सिंपल से हे, जो सिल्वर कलर के हेवे। और एला मैं संगवारी हो मीशो से नहीं मंगा हूँ, मीशो में भी बहुत अच्छा अच्छा मिल जथे ज्वेलरी, लेकिन एला मैं खरीदे हूँ मार्केट से संगवारी हो। एकदम सुंदर है, एडी के चोकर हरे संगवारी हो। और मतलब ना, मोला सिल्वर कलर के चाहिए रहिस हे, बहुत सारा साड़ी या फिर सूट में आ जथे करके सिंपल से, तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे संगवारी हो। तो ये साड़ी में पहिने रहे हूँ मैं हा, तो संगवारी हो एला तो पहली से खरीदे रहे हूँ मैं हा। और अगर आप मन ऐसी टाइप से खरीदना चाहत हो तो मीशो में मिल जथे बहुत अच्छा रेट में, लेकिन एला मैं मार्केट से खरीदे रहे हूँ संगवारी हो। लगभग मोला 400-500 रुपये कुछ पड़े रहिस हे, और एकर इयरिंग्स ला मैं पहिने हूँ, लेकिन एकर क्वालिटी बहुत ज़्यादा अच्छा हेवे संगवारी हो। संगवारी हो, अभी ना दोपहर के टाइम है और मैं ऊपर पंखा बंद कर दे हूँ, काबर कि मोर आवाज़ बहुत कम हो गे रहिस हे एकर वजह से। और हमर घर साइड ना कंस्ट्रक्शन के काम चलत हे संगवारी हो, तो इतना ज़्यादा आवाज़ आथे, मतलब टाइल्स वाइल्स लगत ना, ओकर इतना ज़्यादा आवाज़ आवत हे कि मोला बार बार ना वीडियो रोक रोक के बनाए ल पड़त रहिस हेवे। एकर वजह से ना बहुत ज़्यादा गर्मी लगत, देख सकते हो आप मन हा, लेकिन पंखा ल चालू करत रहो त मोर आवाज़ आबे नहीं करत रहिस हे, एकर वजह से पंखा ल बंद कर दे हूँ संगवारी हो। तो एकदम पसीना निकाल के बना हूँ वीडियो, तो वीडियो जरूर से लाइक कर दू आप मन हा। और कौन सा वाला सूट साड़ी सबसे ज़्यादा पसंद है, इसे कमेंट करके जरूर बताहू। ये ना दही हरे, लेकिन इतना मस्त क्रीमी दिखत हे संगवारी, एकदम पनीर टाइप लगत हे, लेकिन हरे ए दही एकदम ताज़ा ताज़ा। हमर घर से थोड़े ही दूर में डेयरी है संगवारी हो। अभी ना गर्मी बहुत ज़्यादा है, तो हमन ना हर दिन एक पाव या आधा किलो दही लाथन, तो वही वाला हरे संगवारी हो। टेस्ट भी बहुत ज़्यादा अच्छा हेवे एकदम, हर दिन फ्रेश फ्रेश बेचथे दूध दही ओमन हा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन। वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नवा हो त चैनल ला भी सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।